नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं सिंधी स्पेशल गटे जी भाॼी। ॾाढी टेस्टी ठहंदी आहे, सभिनी खे ख़बर आहे, पर हिन में असां थूम जो इस्तेमालु कयो वेंदो आहे। अॼु असां जेका ठाहे रहिया आहियूं गटे जी भाॼी, उहा चालीहे जे हिसाब सां ठाहे रहिया आहियूं। हिन में असां थूम जो इस्तेमालु न कंदासीं। इन में ई गटे खे फ्राए कयो वेंदो। जाम माण्हू गटे खे फ्राए करे ठाहींदा आहिनि। टेस्ट में ओतिरी वधीक सुठी हूंदी। त ठाहिण शुरू था कयूं बेसण जे गटे जी सब्जी। बेसण जा गटा ठाहिण लाइ हिते मां खयो आहे 150 ग्राम बेसण। ऐं बेसण थोरो थुल्हो हुजे उहो ई खणिजे, दाण दाण वारो, त ॾाढा सुठा ठहंदा आहिनि गटा खाइण में। हिते हाणे असां विझंदासीं लूणु स्वाद जे अनुसार ऐं हिकु नंढो चमचो सां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च। हिकु नंढो चमचो सां हिन में विझंदासीं जीरो, साओ मसालो ऐं 2 सावा मिर्च खे जिनखे मां ईअं सन्हो कटे रखियो आहे। हाणे असां हिन में विझंदासीं 6 खां 7 चमचा तेल। तेल हिन में थोरो वधीक पवंदो आहे छो जो बेसण जा गटा जीअं हिकदमि नरम थी बीहनि। ऐं इहो मोण बराबरि न पियल हूंदो त बेसण जा गटा जेके आहिनि उहे थोरा सख़्तु लॻंदा आहिनि ऐं खाइण में हिकदमि अटो लॻंदो आहे, कचो लॻंदो आहे। त इहो मोण बराबरि हुअणु ज़रूरी आहे हिन में। ऐं हाणे असां हिन में थोरो थोरो पाणी करे अटो ॻोहींदासीं बेसण जो। ऐं हिन लाइ असांखे हिकदमि सख़्तु अटो खपे, कड़क अटो खपे। हिन लाइ त असां पाणी जेको आहे थोरो थोरो करे विझंदासीं, यको गॾिजण जी छॾींदासीं। ऐं अहिड़ी तरह असांखे हिन जो अटो तयारु करणो आहे चङी तरह। ॾिसो हिते हाणे असांजो अटो हिकदमि तयारु थी वियो आहे। हिन असां हाणे नंढी चाणी खणंदासीं ऐं ईअं ॿिन्ही हथनि सां हिनखे रोल कंदासीं। ध्यानु ॾियणो आहे रोल करण महिल विच ते थोरो बि कट हूंदो त उतां उहो टुटी पवंदो। जंहिं महिल असां हिनखे बॉइल कंदासीं त ईअं कट्स न अचनि, उहो असांखे ध्यानु ॾेई करे ईअं पीस रोल करिणो आहे। ॾिसो ऐं असांखे मीडियम साइज़ जा ईअं गटा तयारु था कयूं पिया। हिते रोल्स ईअं मीडियम हूंदा त कढण में बि सहुलियत थींदी पाणीअ मां। अहिड़ी तरह सॼे अटे जा असां ईअं रोल्स तयारु करे छॾींदासीं बेसण जा। असां हिते सभु बेसण जा रोल्स हिते तयारु थी विया आहिनि। ऐं पाणीअ में जेॾी महिल असांखे विझणो आहे त ध्यानु ॾियणो आहे पाणी हिकदमि बॉइल थियल हुजे। थधे पाणीअ में असां हिनखे न विझंदासीं। ऐं जेॾी महिल इहे तव्हां रोल्स विझी रहिया आहियो पहिरियों तव्हां ॾिसंदव की उहे हेठि लॻी वेठा आहिनि, पर जीअं इहे बॉइल थींदा हिननि खे टको वेंदो 5 खां 7 मिंट, पोइ तव्हां ॾिसंदा इहे पंहिंजे लेखे मथे ते अची वेंदा ऐं हिननि जो कलर बि थोरो फिरी वेंदो। ॾिसो 7 खां 10 मिंट थी चुका आहिनि ऐं हाणे कीअं हिननि जो वाइट कलर अलॻि मथां अची वियो आहे ऐं गटा पंहिंजे लेखे मथे अची विया आहिनि, रोल्स मथे अची चुका आहिनि। ईअं मथे ते बि अची था वञनि ऐं कलर हिननि जो फिरी थो वञे 10 मिंट में। पोइ असां हिननि खे कढी छॾींदासीं। ऐं इहो पाणी असांखे फिटी न करिणो आहे, इहो ई पाणी असां ग्रेवी ठाहिण महिल यूज़ कंदासीं। त इहो बि ध्यानु ॾियणो आहे, इन ई पाणीअ खे असांखे यूज़ करिणो आहे। हाणे असां इहे सभु रोल्स कढी छॾींदासीं। ऐं हिते मां तईअ में विधा आहिनि 3 चमचा तेल ग्रेवी ठाहिण जे लाइ। ऐं मां तव्हांखे जीअं त ॿुधायो असां 40 जे हिसाब सां ठाहियूं था त हे तेल जेको आहे कचो तेल असां विधो आहे हिन में। तेल खे गरम नथा कयूं पिया। हिते मां 5 टमाटा खया आहिनि ऐं हिन में मां 1 चमचो जीरो ऐं 10 खां 12 कड़ी पत्ता विधा हुया ऐं पोइ ग्राइंड करे छॾियो। ऐं जीरो जेको मां हिते यूज़ कयो आहे थोरो रोस्ट करे यूज़ कयो आहे। थोरो सेके ईअं ग्रेवीअ में विझिबो त उहा टेस्ट ॾाढी सुठी ॾींदी जीरे जी। हाणे असां हिन में विझंदासीं लूणु स्वाद जे अनुसार ऐं 1/2 नंढो चमचो असां हिन में विझंदासीं हैड। 1 वॾो चमचो विझंदासीं ॻाढ़ा मिर्च ऐं 1.5 चमचो असां हिन में विझंदासीं धाणा ऐं सभु मसाला चङी तरह मिलाए छॾींदासीं। गैस असां चालू कंदासीं ऐं असांखे हिनखे थोरो भुञणो रखिणो आहे। जीअं थोरो टमाटे जी कची स्मेल निकिरी वञे ओतिरो असां हिनखे पकण ॾींदासीं ग्रेवीअ खे। जेकॾहिं टमाटे जी कची स्मेल रहिजी वई त पोइ टेस्ट उहा सुठी न ॾींदी ग्रेवी।
ढकु ॾेई करे असां 10 मिंटनि लाइ हिनखे रखंदासीं। थोरो जीअं टमाटे जो पाणी बि सुकी वञे ऐं कची स्मेल निकिरी वञे टमाटे जी। ॾिसो 10 मिंट खां पोइ असां हिनखे चेक कंदासीं। टमाटे जो पाणी सुकी वियो आहे ऐं हाणे कची स्मेल न अची रही आहे ऐं ग्रेवी जो कलर बि सुठी तरह बीठो आहे। हे जेके हाणे असां गटा कढी रखिया आहिनि इन्हनि खे असां नंढनि पीसनि में कटींदासीं। हिकदमि वॾा पीस सुठा न लॻंदा आहिनि, ईअं नंढा नंढा पीस करे छॾींदासीं असां गटे जा। ऐं चङा माण्हू हिनखे फ्राए करे पोगड़े में विझंदा आहिनि, पर असां हिते 40 जे हिसाब सां ठाहे रहिया आहियूं त हिनखे असां फ्राए न कंदासीं। ॾिसो असांजी हिते ग्रेवी लॻभॻि तयारु आहे हाणे ऐं ॾाढी सुठी खुशबू निकिती आहे। भले असां हिन में थूम बसर कुझु न यूज़ कयो आहे तॾहिं बि। हाणे असां हिन में विझंदासीं पाणी जंहिंमें असां बेसण जा रोल्स बॉइल कया हुया। ऐं हिनखे असां फास्ट गैस ते हिकु दफ़ो टको अचणु ॾींदासीं। हाणे असां हिन में विझंदासीं साओ मसालो कटे करे ऐं हिनखे असां टको ॾियणु ॾींदासीं। ॾिसो हिते टको अचणु चालू थियो आहे। हाणे असां हिन में विझंदासीं इहे बेसण जा गटा ऐं हिनखे हिकु दफ़ो घुमाए करे असां हिनखे ढके रखंदासीं 10 मिंटनि लाइ, जीअं सभु मसाला सुठी तरह मिली वञनि गटे सां। ऐं थोरा हिन में वधीक नरम बि थी वेंदा ऐं थोरी रस बि घाटी थी बीहंदी। ऐं हिकदमि रस घाटी न रखणी आहे छो त जीअं ई थधी थींदी आहे बेसण जेको आहे उहो रस जेको आहे उहो खणंदो वेंदो आहे त घाटी थी बीहंदी आहे रस पोइ। त इन करे हिकदमि घाटी रस हिन जी न करे रखणी आहे असांखे। ॾिसो टको अचण खां पोइ केॾा सुठा लॻी रहिया आहिनि बेसण जा गटा। त हीअ असांजी 40 जी ठहियल बेसण जे गटे जी सब्जी तयारु आहे हाणे हिते सर्व करण जे लाइ। हीअ बिना थूम बसर जे गटे जी सब्जी असांजी 40 जे लाइ तयारु आहे ऐं हिनखे तव्हां फुल्के सां या ब्रेड सां बि तव्हां खाई सघो। ॾाढी सुठी लॻंदी आहे इहा रस गटे जी सब्जीअ जी। त तव्हां इहा रेसिपी ज़रूरु ट्राए करे ॾिसो ऐं कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जो न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां। तेसिताईं बाय।